ले गा ले आने ला। हाँ डोकरी दाई, लेवा भैया हो, आने ला गा लेथों। अरे फूलमती, आ सोच समझ के बात कर ना रे, अपन डौका ल कोनो भैया कही रे? दादा, अरे तुमन ला नो हे जी। कैसे तुमन ला नो हे कहत? अभीचे नहीं कहे, नहीं कहा भैया हो कहिके। वाह, अब बताइए, झिन के चक्कर में सबके सब डौका कहि देंव मैं, हाँ? आई, मोर तो मिस्टेक हो गे। ले गा फूलमती, गा, गा। देख नहीं, अब बोलो गणेश भगवान की जय। दीदी, ए दीदी, अरे कति हच ओ? का होगे रे भाई तोला रे? अरे आबे ओ दीदी, एती थोकन ओ, तोर से थोकन ना बात करना रिहिसे मोला। हाँ भाई, रुक रुक, आत हूँ। ले बता ना रे, का होगे, का चीज बर बलात हस तैं ह मोला? अरे दीदी, डेमचुल बेटा मन ना गणेश बिठारे हेवय, त ओमा नाइट प्रोग्राम करबो कहत हे अउ संगीत प्रतियोगिता करबो कहत हे। दा, ये तो बहुत मस्त बात हरे रे, त एमा मैं का कर सकत हंव रे भाई? अरे दीदी, एमा तो तैं बहुत कुछ कर सकत हच ओ। अरे तोर सो ढोलक तबला हवय ना, त तैं ह माई लोगिन पार्टी ला पूरा तैयार कर ले, अउ ओती लड़का मन ला हमन तैयार कर लेथन, अउ प्रोग्राम चलाथन एमा। हाँ, ये बात ला तो बहुत मस्त कहे रे भाई, अब मस्त प्रतियोगिता टाइप करबो, है ना? अउ जे जीतही तेला पैसा घलो देबो, अउ पैसा ला भगवान में चढ़ा देबो जी। हाँ दीदी, डेमचुल बेटा ओसने कहिके भेजिस हे मोला, अउ ना तोर तो ढोलक हवय, त एक ठा ढोलक ला लड़का मन ला दे देबे, एक ठा ढोलक ला तैं धर लेबे वो। हाँ ना भाई, दे दूहूँ रे, नी लगे, एक ठा ला वो मन धर लिही, एक ठा ला मैं बजाहूँ जी। अउ लेकिन तैं याद रखबे, जीतबो प्रतियोगिता तो हमीच मन हा। हाँ दीदी, हाँ, तुहीच मन जीतहू, लेकिन लड़का मन कोई ले कम नहीं हे। अरे छोड़ भाई तैं हा, हमन जे गांव म कीर्तन रामायण गाए जाथन ना, वो गांव के माहौल ह बदल जाथे। तैं देखबे तो पूरा गांव ला अपन इशारा म नी नचवा दूहूँ आज ना, त फेर बाते अलग हरे। हमीच मन जीतबो, मतलब हमीच मन जीतबो। अब ले रे भाई, तू मन जीतिहा तभो बने बात हरे, अउ लड़का पार्टी मन जीतही तभो बने बात हरे। कुल मिला के पैसा तो गणेश भगवान म ही चघही ना। अरे हाँ रे भाई, तैं बात ल बने किथस रे, पैसा गणेश भगवान म चघही, लेकिन जो प्रतियोगिता होही ओकर आनंद ह तो कुछ अलग ही आही न रे। ए बात ठीक कहे दीदी तैं ह, सब काम ह अलग अउ गणेश चतुर्थी के प्रतियोगिता ह अलग, एक नंबर मजा आ जाही आज। अरे हाँ भाई, ओकरे खातिर तो मैं कहत हूँ रे, लड़की पार्टी मन जीतही, तैं देखत तो रहिबे, मैं चुन चुन के महिला मन ला लेगूंगी अउ अइसना अइसना गाना गाहूँ ना के टूरा मन के पसीना छोड़ा दूहूँ मैं हा। ले रे भाई, अब तोला अपन ऊपर इतनेच भरोसा हे त ठीक हे भाई। अउ वइसे भी दीदी एक बात अउ कहा मैं हा, लड़का मन ककरो ले कम नहीं हे। नहीं रे भाई, तैं मोर कति हस धन डेमचुल बेटा मन कति हस रे, दिन भर ओकरे तारीफ करत रहिथस अउ। या, नहीं दीदी, मैं तोरेच कति हंव वो, लेकिन डेमचुल बेटा मोला जो जिम्मेदारी दे हे, ओला तो पूरा करे ला परही ना मोर दीदी। हाँ रे भाई, हाँ, हाँ। लेवा त दीदी, तैं ह ना अपन महिला ग्रुप ला लेके आबे, अउ मैं वो पारा जाके टूरा मन ला कहि देत हंव अउ। हाँ भाई रे, जा, जा, अउ एक दू झिन मन ह ना तहूँ जाके कहि देबे, काबर कि ओती जात ना मोला नी बने, बहुत दूरिया हो जाथे, त तैं ह जात हस त तैं ह कहि देबे ना रे। हाँ दीदी, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अउ सुन ना रे भाई, गणेश भगवान में ना ओ लपट झपट वाला गाना ना गाही ना, त हम नहीं जानन ना गाय बजाय ला, हम बता देत हवन। नाही, नाही दीदी, ओ मेर पेवर भक्ति गाना चलही, अगर लपट झपट गाना ला गाही, त ओमे ले तुरंत भगा दिए जाही सब कोई ला। हाँ भाई रे, ये काम ला बहुत मस्त करे हस तैं ह। अरे गणेश भगवान बैठारे हस, खिलवाड़ी थोड़ी करे हस गा, त एन बेन गाना ला बजाही बड़का, न गाय दव न तो बजा न ओसनहा गाना ला, एकदम भक्ति वाला गाना बगाहू अउ बजाहू तब तो जाहूँ मैं ह। अरे हाँ दीदी, हाँ वो एकदम भक्ति वाला गाना ह बजही, तैं आबे तो भाई मैं जात हूँ। हाँ भाई, हाँ ले जा, जा। तुमन कुछु कहा, लेकिन आज तो महिला पार्टी ही जीतही। जय गणेश भगवान की। अम्मा, अरे कति हस तैं ह वो, निकल ना बाहर। अरे का होगे रे डेमचुल बेटा, आज बिहनिया बिहनिया नहा डारे हस रे। अम्मा, आज के बाते ह कुछ अलग हे वो। अरे का चीज ह अलग हे रे बेटा, अरे महू ला बताबे रे। अरे अम्मा, आज हमन ना नाइट प्रोग्राम प्रतियोगिता करत हन गीत संगीत के। वाह, ये तो बहुत खुशी के बात हरे रे। लेकिन एमा लपड़ झपड़ गाना थोड़ी चलाहा तुमन रे। वाह, का बात करथस अम्मा, हमन गणेश भगवान बैठारे हन वो, खिलवाड़ी नी करत हवन। अरे लपड़ झपड़ गाना एक तो नहीं चले, ओनली भक्ति गाना चलही। हाँ, फेर तो बहुत मस्त हरे बेटा। कहाँ कहाँ के टीम ला बुलाए हे तुमन रे? नहीं दाई, हमन कहूँ के टीम ला नी बुलाए हन वो, काबर कि हमर बजट ह ओतना कन नहीं हे, त गाँवे के टीम बनाए हन दू ठा। गाँव के टीम बनाए हे? अब कौन कौन टीम ला बनाए हे रे? अरे ओ अम्मा तहूँ ह, एक ठा महिला टीम अउ एक ठा टूरा टीम। अरे अच्छा, अब समझ म आइस मोला। अरे तो डोकरी दाई के बात करत हस का रे? अब समझे तैं ह, तो डोकरी दाई जितना टीम म हे ना, ओतना माई लोगिन मन रही एक तरफ, अउ एक तरफ हमन टूरा टूरा मन रहिबो, अउ देखबो कोन जीतही तेला। अरे कोन जीतही रे डेमचुल बेटा? अरे महिला मन के सिवाय कोनो जीत सकत हे रे? या का बात करथस अम्मा, टूरा मन भी काकरो ले कम हरे का वो? हरदम महिलाच मन थोड़ी जीतत रही। नहीं नहीं डेमचुल बेटा, जइसना सुर ताल माई लोगिन मन धरथे ना, ओसना टूरा मन ला धरत 8 घंटा लग जाथे। का बात करथस मोर दाई, एतना घोर बेइज्जती तो झन करो। टूरा मन ना 2 सेकंड म सुर ताल ला उठा लेथे। तुमन का जानहू, बड़का कहाथस अउ। हाव रे हाव, देखे हन, पउर साल आने गांव गे रहेन कीर्तन गाय बर, त देखे हंव बड़का सुर ताल ला कहाँ उठाथे, ओती माखुर खात व्यस्त हो गे रिहिसे। आय, अरे पउर साल के बात ला का बकरथस ओ दाई? जे आदमी मन पउर साल रहिसे, वो मन ये दारी नइये वो हमर संग म। अरे गहूं के संग म कीरा ल काबर रगड़थस ओ माता श्री? त नहीं त अउ, तहीं तो कहिथस बड़का टूरा मन जीतही कहिके, त हमला गुस्सा नी लगही का? ले मोर दाई क्षमा, क्षमा मांगत हंव मैं तोर सो। तुहीच मन जीतहा रे भाई, हमन कहाँ ले जीतबो? ए बात अब जानेस रे बेटा तैं ह, हमीच मन जीतबो। ले रे भाई, तुहीच मन जीतिहा, हम कम से कम चाय ला बांटे लागबो साले ला। हाँ डेमचुल बेटा, ईच काम ला तुमन जानथा रे, चाय बांटे अउ पतरी बांटे बर। सत्यानाश तेकर दाई गा, मैं काकर सो पूछ डारेंव मैं। ले मोर माता तैं आबे वो, मैं जावत हंव। हाँ ले ना बेटा, जा ना, जा ना रे, हमला तो डोकरी दाई बलाए बर आबेच करही, हम चल देबो। नहीं नहीं, ये भूल के भी झन सोच डोकरी दाई बुलाए बर आही कहिके, ओकर माड़ी ह पिरावत हे त हमन ला कहिसे, त हम एकांगी कहत जात हन, अउ तुमन ह 6 बजे के पहिली पहुंच जाहू। अइसे का? ले बेटा, मैं 5:30 बजे पहुंच जाहूं। ले ठीक हे अम्मा, त तुमन पहुंचे, मैं जात हंव, हई। हाव हाव। ए डेमचुल बेटा, लेकिन सुन तो रे। अरे, एतना दूर आए बाद फेर चिल्लाथस ओ तैं ह? हाँ, ले बताओ जगह ले। लेकिन डेमचुल बेटा, जीतबो तो हमीच मन ह। तेकर दाई रे, ये ह ना प्रतियोगिता नहीं, युद्ध के मैदान बन जाही तइसे लगत हे। डेमचुल भाई, हवस यार घर म? आत हंव रे भाई, आत हंव रे, रुके रह उही जगह। बता रे भाई, का होगे रे? अरे चल ना यार डेमचुल भाई, ओती बाजा उजा लगाना हे यार, ओती किसे करत हस घर म रहिके? ले रे भाई, चल चल। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। हाँ, त तुमन जम्मो कोई ला ए मेर बलाए गए हे कीर्तन प्रतियोगिता बर। त जे मन अच्छा से अच्छा कीर्तन गाहू, भजन सुनाहू, तेला दिए जाही 1111 रुपया। त एक कती हे हमर महिला ग्रुप, डोकरी दाई के ग्रुप, अउ एक कती हे हमर चुलबुला नटखटहा डेमचुल भाई के ग्रुप। त चला, अब पहिली गा के स्टार्ट कोन ह करिहू? ए बेटा सुन न रे, पहिली गणेश भगवान के पाँव म पर लेथन रे, तेकर बाद गाना उना ला गा के स्टार्ट करबो। अरे हाँ ना डोकरी दाई, बिल्कुल। बोलो गजानन स्वामी की जय। हे लंबोदर महाराज, हमन एतना कीर्तन गाए गए हन, तेमा हमन एको जगह नी हारे हन। अब ए हमर गांव म हमरे लइका मन सो तैं झन हरवाबे, हमर नाक ल झन कटवाबे, अउ हमन ल 1111 रुपया इनाम हे, तेला देवा देबे। ओमा के 11 रुपया ल तोला चढ़ा के 1100 के हमन अपन मन बर टिकली, चूड़ी, उड़ी जेला लेना रही, ले लेबो। अउ बाँचही तेला लइका मन म बाँट देबो। आ चल डोकरी दाई, चल, चल। आ जीतही तो लड़केच पार्टी मन ओ। अरे हाँ रे हाँ, ये तो वक्त बताएगा रे बेटा कि कौन जीतेगा और कौन हारेगा। हाँ वो डोकरी दाई, ये बात ला तो बिल्कुल सही कहे हस तैं ह। ये तो वक्त ही बताएगा कि कौन जीतेगा और कौन हारेगा। अरे बेटा, तुमको क्या लग रहा है, हम कच्ची गोली खेले हैं क्या? अरे चल ना ओ मोर माता, अपन जगह म जाके बइठ अउ गाना उना ला गा के स्टार्ट करो, ओकर बाद पता चलही कोन ह कच्चा गोली ला खाए हे अउ कोन ह पक्का गोली ला खाए हे तेला। या बेटा या, जा रहा हूँ ना। त चला ले माई लोगिन हो, एको झन अगर मोर नाक ला कटवाहू न रे, त तुमन के ना लिटिया लिटिया ला काट दूहूं मैं, बता देथों। नी कटवान ओ डोकरी दाई, नी कटवान। त सबसे पहिली गाही हमर डेमचुल पार्टी। अमली के मटिया बोइर के परेतिन, चुंदी ल चरिया के दाई सबो झन झूपिन। ए मारे किलकारी दाई ओ, मारे किलकारी दाई ओ। झूपा रे, झूपा रे, झूपा रे। ए अमली के मटिया बोइर के परेतिन, चुंदी ल चरिया के दाई सबो झन झूपिन। धाती चपक। धान तिंग चपक, धा तिंग चपक, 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 धा तिंग चपक। ए, बहुत, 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 बहुत सुंदर ना। हमर डेमचुल भाई सही आज तक कोई पैदा नहीं होय जे इतना अच्छा गाना गा देवय। अब पारी हे हमर महिला ग्रुप के, त महिला ग्रुप स्टार्ट किया जाए। आधा रात के गा चंदवा बइगा टोना ही झूपत हे, आधा रात के। आधा रात के गा चंदवा बइगा टोना ही झूपत हे, आधा रात के। ए, देख यार, डामर, देख, देख, तैं कइसे करत हे? हमरे गाना ल निपोर कॉपी करत हे, अउ बड़का महिला पार्टी म नहीं हारे करत हे। आय, अरे हाव, तुमन तो ओकर गाना ला कॉपी करत हो, अपन बना के गावा ना जी तुमन। का बरे बेटा हो, हमन का अपन बना गाबो? ओला तो दुकालू यादव ह गाए रे, त तुमन ला का जलन जात हे निपोर? नहीं डोकरी दाई, ओसना एको नहीं चला, कइसे संगवारी हो? हाँ, नहीं चले, नहीं चले जी, नहीं चले, ओसना बात हे। ले रे बेटी, ले वो आने ला गा ले, गा ले आने ला। हाँ डोकरी दाई, लेवा भैया हो, आने ला गा लेथों। अरे फूलमती, आ सोच समझ के बात करना रे, अपन डौका ला कोनो भैया कही रे। दादा, अरे तुमन ला नो हे जी। कइसे तुमन ला नो हे कहत? अभीचे नहीं कहत, नहीं कहा भैया हो कहिके। वाह, अब बताइए, इनके चक्कर में सबके सब डौका कहि देंव मैं, हाँ? आई, मोर तो मिस्टेक हो गे। ले गा फूलमती, गा, गा। देख नहीं, अब बोलो गणेश भगवान की जय। नहीं डोकरी दाई, हमन ला ना लगिस, ना लागय, काबर कि हमन जानत हवन के जीतबो हमीच मन। अरे डेमचुल बेटा, ये तो वक्त बताही रे कि जीतही कोन अउ हारही कोन तेला। अरे हाँ डोकरी दाई, एला वक्त बताही के कोन जीतही कोन हारही कहिके। चल बेटा, देखी आज कोन जीतत हे कोन हारत तेला। अउ आज तुमन के 12-1 नी बजा दिए ना, त मोरो नाम मंटोरा डोकरी नो हे, मंटोरा डोकरी। अरे हाँ हो डोकरी दाई, अब मोरो नाम मंटोरा डोकरी के नाती नो हे, मंटोरा डोकरी के नाती। अरे डोकरी दाई, ते हमर डेमचुल भाई ला भी जानत कहाँ हच ओ? आ जेन दारी डेमचुल भाई ला जान डारबे ना, तहाँ तोला पता चल जाही कतना खतरनाक हे डेमचुल भाई ह कहिके। अरे हटा रे टेंगना बेटा, जब मैं ह तुमन अतना बड़ बड़ रहेंव ना रे, तब मैं ह 8-10 झिन गायक ला अपन खोखोरी म दबा के रेंगों। डोकरी दाई की जय। वाह, अरे तुमन कइसे करथव? बिना मतलब के मोर जयकारा लगावत हव। अरे डोकरी दाई, तैं ह ओमन अतना बड़ बड़ रहे हच, त 8-10 झिन गायक ला अपन खोखोरी म दबा के रखच, त कतना बड़ काम करत रहे हो तैं ह। अइला तो सुन के हमन तोर जयकारा लगात हन डोकरी दाई। वाह, अइसे का? प्लीज, प्लीज, एक बार अउ लगाना तो। डोकरी दाई की जय। तेकर दाई नोनी, तुमन जयकारा लगात ह ना, त मैं इहाँ के प्रधानमंत्री हँव, तइसे फीलिंग आ जाथे मोला। वाह दे, गणेश पंडाल के एक ठा ढंग से ढोलक ला तो बजा नहीं सकत डोकरी दाई, अब बड़का प्रधानमंत्री के फीलिंग आथे कहिथस। नहीं वो, आ तुमन मोर साथ दिहा, तभे तो मैं अच्छा से गाना गाबो, बजाबो। आ तुमन मोर साथ नहीं दिहा, त कहाँ ले गाना बजाना होही, बतावा तो। हमन तो तोर साथे च हावन डोकरी दाई, तैं जइसनहा कहत हस, ओसने तो करत हन ओ, अलग थोड़ी करत हन कुछु का हमन। अरे लेवा ना भाई हो, भाई हो, तुमन अपन कचर कचर ला छोड़ा, अगर प्रतियोगिता करना है तो करो, वरना डर गए हो तो घर में जाके मरो। अरे जा, जा, कोन डरही अउ कोन मरही, तेला तो बाद म देखा जाही। हमन नइ डरान डेमचुल बेटा, तैं ये भूल म जिंदगी म झन रहिबे। अरे हाँ हो, महूँ कहत हँव, मत डराव ये मन कहिके, नहीं त गोबर कचरा कोन करही घर के? देख डेमचुल बेटा, तैं अइसने कहि कहि के मोर 61-62 करत हवस। जादा इतरा झन, जेतना टाइम मैं गा के चालू करहूँ ना, तेकर ले तोर चुंदी ललिया जाही बेटा। अरे हाँ ना वो डोकरी दाई, जादा टाइम पास झन करा वो, लेवा अपन अपन जगह में बैठो। हाँ बेटा हाँ, अब बोला बोला गणेश भगवान की जय। ए चला चला चला, अपन अपन जगह में बैठो, फेर एमन के 12-1 ला बजात हन। अरे चला ना रे, तुहू मन बैठा रे, धन तुहू मन डरा गे रे। चला तो टेंगना भाई, चला यार, बैठा तुहू मन, बतात हन एमन ला। चल डोकरी दाई बैठ गेन, वो दारी हमन आगू स्टार्ट करे रहेन, ए दारी तोर पारी। ए सुन ना डेमचुल बेटा, मोला गाना गाए बर नइ आय रे, कविता बोल सकत हँव मैं? अरे हाँ बिल्कुल डोकरी दाई, त कविता घलो बोल सकत हस, त बाद में हमू मन बोलबो जी। हाँ बेटा ले मैं बोलहूँ हई। टूरी ला देख के टूरा मन इतराथे। वाह वाह, वाह वाह। अरे रुक ना निपोर, पूरा ला बोलेन देबे। आई, ले बोल डोकरी दाई बोल। टूरी ला देख के टूरा मन इतराथे, अउ घर जाथे त डौकी से गलत ले मार खाथे। ए डेमचुल भाई, ये तोरे बारे में कहत तइसे लगत हे। अरे रुक ना रे रुक, महूँ बतावत हँव। का होगे डेमचुल बेटा, कति के सोच में पड़ गे रे? आई, कुछु नहीं डोकरी दाई, कोनो कति के सोच में नहीं पड़े हँव वो। ले ना त रे, ले चल चल, तहूँ सुना ना बेटा। हाँ हाँ, सुनात हँव, सुनात हँव। डोकरा ला देख के डोकरी मन मेछराथे। वाह, तेकर दाई डेमचुल भाई, वाह, माने ला परही, बोल बोल। डोकरा ला देख के डोकरी मन मेछराथे, अउ पइसा ला देखथे त मेरेर मेरेर नरियाथे। वाह डेमचुल भाई, वाह वाह। लेवा भाई, लेवा लेवा लेवा, ये जीत गे तेकर मतलब ये करत हवा। ले मैं गाना गात हँव, देखा तुमन। यस यस, बिल्कुल। चौरा म गोंदा रसिया मोर बारी म पताल रे, चौरा म गोंदा। चटनी तैं पीस दे भौजी, मैं खाहूँ बासी भात, वो चटनी तैं पीस दे। कइसे लगिस तुमन ला? देख डेमचुल बेटा, जब मैं देखत हंव तब ना तुमन मोर ग्रुप ला गिराय के कोशिश करत हा, ये अइसना नइ चलय। वाह, का बात करथस डोकरी दाई तैं ह वो, एती बड़का प्रतियोगिता होथे, त एक ग्रुप ह दूसरा ग्रुप ला गिराय के तो कोशिश करथे वो मोर दाई। नाहीं डेमचुल बेटा, अगर तुमन अइसना करिहा तेकर देख खून के नदिया बही जाही ये जगह। आय, खून के नदिया? मैं तो पानी के नदिया देखे हंव रे भाई। मैं ना बे, मैं नाक के नदिया घलो देखे हंव। मैं डेमचुल भाई, मैं तुर्री के नदिया घलो देखे हंव। ये डेमचुल, डेमचुल, डेमचुल। आय, का हो गे वो? देखा तुमन, अगर प्रतियोगिता खेलना हे त ढंग से खेलो, नहीं त हमन जावत हवन। अरे हाँ, हाँ, जावा, बिल्कुल जावा, हम तो जान डारेन, तुमन आघू ले डरा गे हो, हार मान गे हो कहिके, दाम देहे के डर म। भाई रे बेटा, भाई रे, आघू झन बोलबे रे, बिल्कुल झन बोलबे, हमन रुके हन रे बेटा, रुके हन, रुके हन। कइसे डोकरी दाई, हमन हार जाबो का वो? अब का करबे बेटी, ये मन तो हमन ले अच्छा अच्छा लिख के लाने हे रे। लेकिन तैं टेंशन मत ले, तोर डोकरी दाई हे। अरे 1111 रुपये नहीं, 11 रुपये कम से कम जितवाहूँ तुमन बर। ले डेमचुल बेटा, बहुत हो गे गा हंसी मजाक ह। अले चल गाना उना गावा बेटा हो। हाँ हो दाई, हाँ हो। मोला दे दे दाई वो, तोर ममता के परसाद। अरे आवा रे बेटा हो, चाय वाय पी ला, तेकर बाद रात भर कीर्तन ला करना हे। ए डोकरी दाई, वो दे चलो चाय वाय पी लेथन, त रात भर तो हमला कीर्तन करनेच हवय। हाँ बेटा, बिल्कुल रे, चला चला। वइसे भी मोर गला सुखात रहिस हे, गुड़ाखू घलो घसिहां। चल रे डेमचुल बेटा, चाय वाय तो पी के आ गेन, अउ मैं ह ढोलक घलो ले आय मोर बर, तुमन बर रे। वाह, कइसे कहिथस डोकरी दाई, तैं ह तो हमन ला कहे रहे हो, मोर तो दू ठी हे, त एक ठन ले लूहूँ कहिके। बोला ना बेटा हो, मैं बुकिंग में दे दिए रे, 500 रुपया एक दिन के दिही, त बुकिंग में दे दिए मैं ह। वाह डोकरी दाई, जब तैं ह जानत हस डेमचुल मन सो ढोलक उलक नइ हे कहिके, अब तोला हम पहिली ले बता दे रहेन, ओकर बावजूद तैं बुकिंग में दे दिए वो। अब ये तुमन के प्रॉब्लम है रे बेटा, मैं क्या कर सकती हूँ इसमें? वाह डोकरी दाई, अच्छा मौका म तैं धोखा दिए हस। अरे डेमचुल भाई, तैं फिकर झन कर ना यार। अरे डोकरी दाई के ढोलक ह नइ हे, तब मोर मुंह तो हवय गा। देखबे कइसे बाजही त, धातिंग चपक, धातिंग चपक, धातिंग चपक, धातिंग चपक। ले रे भाई डामर, कसनो करके तो बनाए ला पड़ही। ले चल डेमचुल, तुमन पहिली गावा फेर से, ओकर बाद हमन। हाँ डोकरी दाई, आज तो मैं गावां नहीं, आज तो फुल कविता झाड़िहां। ए, कोचक तोला, कोचक, कोचक। ए, देखे आय जाने मेर कचर करे आहे। जब जानत हे मेर कीर्तन भजन चलत हे वय, आई, त हिड़बिड़ हिड़बिड़ कर रहा है। तोला का लगत हे महतारी, मोर नजर कोनो डहर नी रहे। ये भूल में झन रहिबे, मोर नजर चारों मुड़ा रहिथे। कोन ह का करत ना, तुरंत फट्टे ले बता दूं मैं ह। अरे सीधा रहा ना वो तुमन। ये कान्हा my dear मस्ताना। अरे नाचा ना वो, डिस्को तो हरे वो, नाचा, नाचा। जेकर हावय हाथ, ओला मिल गे रघुनाथ। ए दाई हो, मोर गाना अच्छा लगही तभो ठीक, अउ नइ लगही त पताल उताल म झन मारिहा, काबर कि मोर करा आर्गन फार्गन नइ हे। हमन पांचे झन हरन, मरन चाहे बांचन। अरे ले ना रे, काला सुनाथस तैं रे? तोर ददा के नाम ला धरों का मैं, हई? त घर जाबे ना त उत्ता दूर कटाही तब पता चलही तोला। आय, अरे मोर ददा तो कब के निपट गे रे। अरे तोला नो हे वो, ये मोर कविता हरे। हत रे रोगहा नी तो, तोर कविता के ऐसी के तैसी। अरे भगवान मेरा तो कम से कम बने बने तो कविता ला सुना ना रे बेटा। या, मिस्टेक हो गया दाई, मिस्टेक हो गया। वो क्या है ना, जीभ मेरे तलवा में चटक गया था और नीचे नहीं उतर रहा था, तो लोड़ो बोड़ो निकल गया। वाओ, डेमचुल भाई, ये कोन हरे गा? एला देखा तुमन, ये तुंहरे आइटम हरे। अरे डेमचुल, ओसनहा नी कहे रे बेटा, जे कथा सुने आय तेला अनबन कहिबे तैं हरे। अरे नाही डोकरी दाई, मैं ओला नी कहत हंव, मैं तोला कहत हंव। ए डामर ह पूछिस हे डोकरी दाई मोर कोन हरे कहिके, त मैंने बोला, ये डोकरी दाई तुम्हारा आइटम है। छी दाई, का बात करथस डेमचुल बेटा, तुमन ला यकीन नी होही, अभी अभी तो मोला 18 पूरिस हे गा। दा डोकरी के पावर ला देखत हस, अभी 18 पूरिस करत हे, कोनो मेर हपट के गिरबे तेकर दे उठस नहीं। अरे टा डामर बेटा, तैं का जानबे रे, जे समय मैं स्कूल में पढ़त रहेंव ना, ते स्कूल के टूरा तो टूरा, प्रिंसिपल घलो ह हमला लाइन मारे। अरे हाँ डोकरी दाई, मारत रिहिस होही वो, मानत हंव, मानत हंव, काबर कि ना मन अंधरा रिहिस होही। संगवारी हो, आज गीत संगीत प्रतियोगिता के फाइनल हरे। आज ना कोई ला जीते नहीं देन, आज तो महिला पार्टी ही जीतही। हमू मन पूरा गांव के मन ला बता देबो कि महिला मन भी ककरो ले कम नो हे। काकी, ये काकी, यह दे, टेंगना बेटा ह आगे का बाहर म, मैं झन जानही, मन जल्दी झन जाही प्रतियोगिता मेर कहिके तो डेमचुल ल उठाए नइ हों, अउ ये ह आगे। काकी, अरे कति हस जी? अरे आ ना बेटा, आ ना रे, अंदर म हों, आ, आ। अरे काकी, डेमचुल भाई ह कहाँ हे, वो दिखतेच नइ हे। तेमा हमन कल के बोले रहेन, पेड़ मेर आबे, सब कोई डिसीजन लेबो कहिके। अरे का चीज ल बताओं रे टेंगना बेटा, मैं उठात उठात थक जात हों रे, उठतेच नइ हे एको दाना। अब समझ गेंव काकी, मैं ह अब समझ गेंव पूरा बात ला। आज फाइनल हरे ना गीत संगीत प्रतियोगिता के, तेकर खातिर तैं ह डेमचुल भाई ला नइ उठाए हस, हमन जीतबो कहिके। अई, ओसनहा बात नो हे रे बेटा, ओसनहा काबर सोचत हस रे तैं ह? काकी, मैं जो सोचत हंव ना, सही सोचत हंव। तैं जानबूझ के डेमचुल भाई ला नइ उठाए हवस। बने तो करेन रे, बड़का हरदम तुही मन जीतिहा का रे हई, हमन नइ जीतबो? अरे हाँ हो काकी, तुहू मन जीता ना हो, लेकिन चीटिंग करके झन जीतना मोर महतारी। अरे ले ना रे, लइका मन से थोकन चीटिंग करबे, ओला चीटिंग नइ कहे जाए रे बेटा, शरारत कहिथे शरारत। हाँ काकी, तू बड़े बड़े के ला शरारत कहिथे, अउ लइका मन कर दिही ते लपराही कहिथे, है ना? अ ले ना रे भइगे बेटा, एतना बेइज्जती झन कर रे, अब गलती होगे। अ ले ना जा रे भाई, तैं ह उठा डरबे तोर डेमचुल भाई ला, मेरे से गलती हो गया, क्षमा कर दीजिए प्रभु जी। कइसे नइ उठाए अम्मा तैं ह वो? का बात करथस डेमचुल बेटा, कतना कोचक कोचक के उठात रहेंव रे, लेकिन तैं उठेच नइ हे त मैं का करूं? हाँ अम्मा, कल के ना एकदम थक गे रहेंव, तइसे लगत हे, त हाथ गोड़ पिरा दिस ना, त जादा सुत गे रहेंव। देख के काम बुता ला करे कर बेटा, अगर तोर मन नइ होही ना प्रतियोगिता म जाए बर, त जाबो झन कर। या कइसे कहिथस अम्मा, आज गीत संगीत के प्रतियोगिता हरे, तेमा हार जीत के फैसला होही, अउ तैं आजे झन जा कहिथस ओ? नहीं डेमचुल बेटा, तोला खराब लगत न गा, तेकर खातिर बोलत हंव, नइ त मोला का हे गा, तैं जीतबे त पैसा घरे म तो आही ना बेटा। अब समझेंव मैं ह मोर महतारी, तैं मोला काबर नइ उठाए तेला। अब बने तो करे हंव, बड़का काबर नइ उठाए, काबर नइ उठाए, एती टेंगना परेशान करत हे, अभी तैं परेशान कर। का मतलब टेंगना जानत हे? अरे हाँ डेमचुल भाई, मैं जानत हंव यार, लेकिन काकी ला डेमचुल भाई कउआही झन कहिके नइ बतात रहेंव मैं ह। अरे टेंगना, ओमा का कउआ के बात हे रे भाई? अरे गीत संगीत प्रतियोगिता हरे एक ठा, तेमा अपन बलबूता से जीतना हे रे भाई, त ओमा का के चीटिंग करे के बात हरे? देख न यार डेमचुल भाई, वही बात ला तो काकी ला बतात रहेंव गा, त काकी ह तो मोर का कल्ला के दिस, त मैं का कर सकत हंव रे भाई? अब कुछु काहीं बोलते त दू तीन थपड़ा फेंक देती त मोर हो गे। नहीं, नहीं, चल, चल, हमन अगुवा पहुंचबे, देखबे त महिला पार्टी ले, चल हमन चलिन। हाँ डेमचुल भाई, चल, चल, तभे काकी ला पता चलही झूठ बोलने के परिणाम क्या होता है करके। ले चल, जल्दी चल। ए दे गा, ये टूरा मन ला मैं रोक नइ सकेंव, लेकिन टेंशन लेने के बात नो हे। मैं जात हंव भौजी सो, अउ तुरंत इहाँ तैयार होय बर, तुरंत तैयार होही त हमन उत्ता दूरा भागबो। देखत हन कइसे जीतही हमन सो ले मन। हाय, हाय, भौजी, ए भौजी निकल ना वो, ए भौजी, हाय, ए भौजी निकल ना वो। आई, नोनी तोला का हो गे? तैं काबर कुकुर माकर सही हफरत हस एकदम, ए? अरे भौजी, ए जगह आ जल्दी वो, तहूँ बात ला सुन डारबे ना, त तहूँ कुकुर माकर सही हफरे के चालू कर देबे। अरे थाम ले नोनी, थाम ले रे, धीरे धीरे थोकन। अरे भौजी, ये थामे उमे के बात नो हे, थोकन जल्दी ना तैयार हो, जल्दी एकदम, ए। आए, जल्दी तैयार हो। अरे का हो हे, कइसे हो हे, तेला कुछु काहीं बताबे रे भैया तैं ह, धन अइसने हफरत रहिबे। हाय भौजी, आज गीत संगीत के प्रतियोगिता फाइनल हरे ना, त डेमचुल बेटा मन ह झन जानही कि मैं डेमचुल ला नइ उठाएंव, अउ ओती टेंगना ह आके उठा के जल्दी ले गे। अब ओ मन तो हमन ले आघू पहुंच जाही वो। ओहो, तेकर दाई रे, तहूँ ह ना रे बेंदरी गतर के, एक ठन लइका तनी संभाल सकत हस, अउ बड़का त फाइनल ले जीते चलत हस। अरे का करंव भौजी, मैं तो डेमचुल बेटा ल रोक डार रहेंव, वो उठाएच नइ रहेंव, सुतेच पड़े रहिसे होय। ओती टेंगना बेटा आगे, तोला बांध के थोरी रखते, तइच बता तो मोला। अरे मनबुद्धि गतर के, बांध के नइ रखते, जब टेंगना घर म आइस हे तोला तो अंते गे कि भेज सकत रहे ना। ए दे, मर तो गेंव मैं भौजी, मैं नइ कहेंव वो, मैं अउ घर के अंदर म सुते हे कहि पारेंव। हाँ, अब खा कांदा ला, ओकरे खातिर तो उठा के ले गे फट ले। ओइला नइ बताए तेरे बहिनी तो तलाव कती घूमे गए कहि देते, त तलाव कती नइ रेंग देतिस रे। अब का करंव भौजी, हड़बड़ी म कुछ समझ म नइ आइस हे, त महूँ बता देहेंव। का करंव कि कहत नाटी तो एती प्रतियोगिता म भाग ले डारे हे ना, तो गाय जाना ना कुछ नहीं। अउ लइका मन सोहरा जाथे रे, तुमन ला शरम के मारे ना चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अ ले ना भौजी, मोला सुना के तैं का पाबे वो? अरे हमन तो तो अच्छा झोंकथन रे भाई, अउ तीन चार जने हे ते मन नी झोंके, त मैं का कर सकत हूँ बता तो, मोइच बर ला कहत हच अउ। अरे नहीं नोनी, ते बात ला समझत नहीं हच ओ। अरे तोला कउवाहत हे, ओ मन ला किबे त अच्छा झोंकही धन नहीं। अउ तैं तो जानत हच, ओ मन तो मोर बात ला सुनबे नहीं करे। तोर कहे के मतलब तैं मोला थुथर थुथर के मार डर, अउ तोर कती गुस्सा ला मैं ओमन कती उतारिहैं, त ओमन अच्छा प्रतियोगिता में मस्त गाना ला गाही करत हस तैं। ए दे रे, अभी जाने हस नोनी तैं, हाँ? निपोर ला अभी जाने हंव। अब बड़का मैं हंव, मतलब जब कउवाहैं, ओमन चार चार झिन ह धर के थपड़ियाही त किसे करहूं मैं, बता तो, भला कहत हच अउ। आय, मैं तो सोचेच नी रहेंव नोनी एकर बारे म। अपन तो डोकरी हंव कहिके मार खाय ला बांच जाते, अब मोला धनाधन परतिस त मैं ले बुलक देते तैं ह, त मोर काम तो हो जातिस। बड़का गोठियावत हच अउ, अउ तहूं तो ढंग से गाय नी जानस, बड़का लइका मन सो माफी मांगथच, ओतना टाइम याद नी हे तोला। अरे भई गे ना रे नोनी, एतना काबर बेइज्जती करथस रे डोकरी ढाकरी के? हाँ, अपन दारी डोकरी ढाकरी, अउ लाइन मारे के बेरा अभीचे तोला 18 साल पूरे हवय। ओ बात अलग हरे न नोनी, अउ ओही ला गीत संगीत प्रतियोगिता के कप ला जीतबे, त चार झिन डोकरा तोर आघू पाछू घूमही, तेतना टाइम ले तैं नइ सोचत हस भौजी। ददा, तैं का बात करत हस नोनी, एसना सही म होही वो? हाँ भौजी, अगर तैं कप ला जीतबे त चार पांच झिन डोकरा तोर आघू पाछू दिन भर गिंदरही तोर ऑटोग्राफ लेहे बर। ददा, फेर तो मजा आ जाही नोनी, मैं कोई ला ऑटोग्राफ नी दंव। त ओकर बर तोला गाना गाय ला परही भैंसी नी तो। अरे नोनी, अब तैं ह देख मोर जलवा ला, मैं इसना इसना गाना गाहूं आज ना कि झन पूछ। अउ आज तो बड़े साहब मन घलो आने वाला हे दू झन। अ ले मोर दाई, टाइम झन कर ओ, जल्दी जल्दी चल। हाँ नोनी, चल चल। त जेतना प्रतिभागी हा गीत संगीत के, त सब कोई आगे हे ना, एको झन छूटे उटे थोरी हा? नहीं गा, कोई नहीं छूटे, सब के सब आगे हवय। हाँ, त मैं तुमन ला आज बता देना चाहत हूँ, आज एकदम फाइनल हरे गीत संगीत प्रतियोगिता के। त आज कोई ला चीटिंग नी करना हे, कोई ला मजाक नी करना हे। एमा गीत गा सकत हा, कविता बोल सकत हा, बस दुए ठा काम कर सकत हो एमा। अउ कोई अनपन गाना लगा के माहौल ला खराब नी करना हे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हमू मन एतना गाना लिख लिख के नाने हन जेला सुनबे ना, त तैं तो तैं गणेश भगवान घलो फुदक फुदक के नाचे के चालू कर देगा। हाँ डेमचुल, तैं ज्यादा ध्यान रखबे, एकदम टॉप टॉप के गाना लगाबे, अउ ना एन बेन गाना लगाए के कोशिश भी झन करबे। अरे हाव गा, मोर कती ले तैं टेंशन मत ले री, ओ महिला पार्टी मन ला चेता दे, ओही मन एड़ेंग बेड़ेंग गाता हे। हाँ ओ दाई हो, सब कोई आ हे ना महिला ग्रुप में, सब मन कीर्तन पार्टी हरा, तुमन 4-5 साल हो गे लगातार कीर्तन लगात हा, त तुमन तो जानतेच हो, भगवान मेरा एन बेन गाना नी चले। हाव बेटा, जानत हन रे, जानत हन। हाँ डोकरी दाई, तैं ह कई साल हो गे तुमन ला रामायण ग्रुप चलात, त अपन ग्रुप ला बने संभाल के रखबे तैं ह डोकरी दाई। अरे हाव बेटा, हाव रे, हमर ग्रुप डहार ले एकदम ना निश्चिंत रही तैं ह। हमर ग्रुप डहार ले एको दाना शिकायत नी मिले तोला। नहीं दाई, वो बात नो हे, वो मैं जानत हूँ, लेकिन का हे ना, तुमन रामायण में गए हो, अब गीत संगीत प्रतियोगिता में कभू नी गए हो, पहली बार आए हो, तेकर खातिर बोलत हूँ मैं, हाँ, एकदम संभल के रहू अउ अच्छा से अच्छा गाना ला प्रस्तुति करे के कोशिश करहू। हाव बेटा, हाव। त सबके समझ में आ गे ना कि कैसे कैसे गाना गाना हे, कौन कौन सा गाना गाना हे कहिके? हाव। हाँ, त चला, गाना ला शुरू करा। अब ये दारी गाना ला शुरू मैं करवाहूँ अउ चीटिंग बिल्कुल नी चले। त पहली गाही माई लोगिन पार्टी। त चल डोकरी दाई, अपन ग्रुप में तैं हा गाना गवा के चालू कर दे। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम दूत। एक नंबर डोकरी दाई, एक नंबर, एक नंबर। अब डेमचुल, अब तोर पारी। हाँ भैया, हाँ। मोला दे दे दाई वो, तोर ममता के परसाद। मस्त रहिसे डेमचुल, लेकिन तोर आवाज ला ना थोकन अउ इंक्रीज करे के जरूरत रहिसे। त एमा पहला पॉइंट जाथे महिला ग्रुप कती। अब तो बताएंगे हम लोग रे। रुके रे दाई, रुके रे, अभी दू ठा गाना अउ बाचे हे। त चल डोकरी दाई, फेर दूसरा गाना तैं गा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। एक नंबर, एक नंबर, एक नंबर। तैं कहाँ ले खोज के लाने हे डोकरी दाई, एसना एसना गाना ला माने ला परही ना। चल डेमचुल, तोर पारी। अरे वाह रे मोटू पतलू बैठा रे गणेश तैं, वाह रे मोटू पतलू बैठा। बहुत सुंदर, बहुत सुंदर। एमा के पहला पॉइंट जाथे डेमचुल पार्टी ला। अब पारी लास्ट गाना के, त डोकरी दाई, चल। कैसे कैसे दुख पीरा सहे हूँ मैं, तोला कहूँ तुमन कछु नहीं जाना रे। मस्त रहिसे डोकरी दाई, लेकिन तोला का कहे रहे, तोला याद नहीं हे, त तैं थोकन टाइम में जान डरबे। चल डेमचुल, तैं गा रे। चैत में चम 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 चमके जग जोत हो जा। एक नंबर डेमचुल, एक नंबर, एक नंबर। तैं कोई रूल नहीं टोरे, तेकर खातिर पहला पॉइंट भी जाथे तोर कती। वाह डेमचुल भाई, तैं तो मौज कर दिए यार। त दिल थाम के बैठ जावा, विजेता के नाम घोषणा होने वाला हे। विजेता हे डेमचुल पार्टी। ये! का बात करथस रे बेटा, हमन तो अच्छा अच्छा गाना लगाएन रे। अरे डोकरी दाई, वही ला महू कहत हूँ, तैं अच्छा अच्छा गाना गाए हस, लेकिन लास्ट में तोला का बोल रहे हूँ कि कोई ला फिल्मी गाना नहीं गाना हे, अउ तैं फिल्मी गाना ला उठा के गा दिए, ते याद नहीं तोला? ओहो, गड़बड़ा गे रे ना, जोशे जोश म ना मैं का का गाना लगा पारे हूँ रे बेटा। लेवा गा, नी लगा, हमर लइकेच मन तो जीतिस ना। अब प्रेम से बोला गणेश भगवान की जय। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ जे संगवारी चैनल म नया होहू ना, त चैनल ला सब्सक्राइब कर दूहू यार। त चला संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय, जय श्री गणेश।